भाई सारे दर्शकां नै हाथ जोड़ कर राम राम, श्याम श्याम। आज मन्नै थम एक बात का जवाब दे द्यो। जान की कीमत एक जिंदा जी इंसान की ज्यादा है, अक एक मर्योड़े जी जंदावर की ज्यादा है? एक मर्योड़े कुत्ते खातर एक इंसान की जान ले ली जा है होशो हवास में। आज इस दुनिया में अहंकार इतना ज्यादा हो रहा है, अक मैं सब ती ऊपर हूँ, और मेरे तै दो बात ऊंची आवाज में कोई कर क्यूकर जा, मेरे ऊपर मैं गलत होते हुए भी गलत का तमगा कोई चपका क्यूकर जा। आपकी स्क्रीन पर तस्वीर देख लो, ये तस्वीर है 35 साल के नसीब की, चार बेटियों का बाप, गोहाना के रुखी गांव का, पैतृक गांव इनका यो। अर इब गोहाना शहर में आके गौतम नगर में जगह बना के काम धंधा छेड़ रहा था भाई। इसके भाई बंधु भी उत्ते शहर में आ रहे थे और सारा कबाड़ का काम करया करते, अपना गुजारा कर रहा था भाई, छोरियां का पेट पाल रहा था। के बात हुई भाई, वारदात सारी की सारी देखे, आज सोमवार है, ये शनिवार की वारदात है। गाल में एक कुत्ता मरया पड़ा था भाई, और जो नसीब का घर है, जिस घर में यो रहा है, इसका स्यामी इन्हें के भाई का प्लाट है, खाली पड़ा है, पूरा बालक बुलक खेल ली जा, मतलब इब बनाया ना है उसमें क्या। तो गाल में एक कुत्ता मरया पड़ा है, उसमें ती मान ले भाई बदबू बदबू आण लाग गई होगी, लिकड़ गया होगा, कोई साधन का तला दे गया होगा। इसका पड़ोसी है, मजूरी करा रहा, उसका नाम है राजू। तो राजू ने एक काम सोची, भाई क्यों ना यो मर तो गया है, इसने दाब दिया भाई, माटी दे दिया इसने। तो कुत्ते ने घरड़ा ले आया और घरड़ा के इनका प्लाट में ले आया कि भाई खाली होए पड़ा है, और खड्डा खोद के उत्ता दाबण लग गया। नसीब ने देख लिया भाई, नसीब लिकड़ के आया। नसीब इस तै न्यू बोल्या, देखो बालक म्हारे भी खेल रहे हैं, तेरे भी खेल रहे हैं, उरे तू दाबा ही ना, कुतरे फेर खंडाई हांडेंगे, उरे बदबू माचेगी। ये सोसाइटी है, इसती बाहर दाब्या इसने, किते रोड का सारा बगाया, किते भी ऊपर माटी गेर दिए। घणी जगह है भाई, चाहे मान ले बने है, वो अपने मन तै करे है, तो इसी जगह दाब के आओ कि भाई किसे नै सेधा भी ना हो। बहन अपने गांव गुआंढ में भाई, पहले नरे डांगर मर जाए थे, काटने मर जाए थे, तो टेकड़ा के ऊपर दाब के आ रहे थे। आज भी उस जगह नहीं है, कीकर खड़ी है, सुनसान पड़े, आज झुंड खड़े हैं नरे, लोग बनाने में तराव हैं। तो भाई इस हिसाब किताब तै नसीब ने यो राजू दबड़का दिया, भाई उरे मत ने इस प्लाट में दाबे तू, सबके बालक खेल रहे हैं उरे, और म्हारा साहब भी के नहीं हो रहा है, जिसकी जमीन है वो को नहीं दाबण दे, इसमें दिक्कत के है? तो थोड़ा हा गरम राजू भी हो गया, दो चार माणसां ने और देख लिया, थोड़ा गरम नसीब भी हो गया, आपस में इनकी उन्नड़ तुन्नड़ होगी, कहा सुनी होगी भाई। फुरड़ा के भाज लिया राजू उत्ते, लाड़ ने उत्ते गेर गया, बताओ है, बोला देखूंगा तने। बोला देख लिए, के देखना होता यार, गलत करण लाग रहा और म्हारी जमीन में दाबण लाग रहा, कौन दाबण देगा? उइये शहर में तो एक एक फुट जमीन खातर इतनी महंगाई हो रही है, कौन छोड़न लाग गया भाई? इसकी बात जायज थी भाई, को दाबण दे। हर बार जाके दाबा, इसाए मान ले समाज सेवी बना है, आदर करण आला, जीवां का आदर करण आला बना है, तो कर्तव्य बना था किते जाके, बाहर जाके इसी जगह मिट्टी दे भाई, जो किसे नै भी ना सेधे। राह की बात तो बात करे। लेकिन आजकल के है, दिखावटी चक्कर में ज़्यादा रहे हैं लोग। अक मैं दाबूं था, मैं तो धर्म कर्म का काम करूँ था, ये देख मना की टोका है, कोई दिन में गल जाए यो कुतड़ा और पाछा खेली जाए हुआ, ई डाल की बात। लेकिन कणता आवा यार, जिस जगह पे खुद की ज़मीन है, आगे प्लाट बनाना है, बालक चिड़क खेल रहे हैं, तो उसी जगह पे थोड़ा जी जनावर ने दाबती मन काचा काचा हो जाए। तो इस हिसाब से नसीब ने टोक्या था, फुरड़ा के भाज लिया, वो तन देख लूँगा। चलो देख लिए भाई। तो नसीब सान है भाई, नसीब का न्योता आ रहा पड़ोस में थी, जन्मदिन एक के घर में, आका जी भाई उरे रोटी पानी खाने ही आजे। हाँ भाई, आस पड़ोस में हो ही जाए, घर बार जितने भी हों, सारा का घर जैसा ही माहौल हो जाए। भाई थम म्हारे प्रोग्राम में आओ, हम थारे में आओ हैं, भाई उठती हैं आँख मिला के रोक्या जा है, तो निभानी पड़ा है भाई पड़ोसियां, भाई इसे तो माहौल बनाना ही पड़ा है। तो भाई सांझ हुई सी, यो डगर गया पड़ोसियां के, तो भाई केक क्या काटा, और भाई रोटी पानी खाई, रोटी पानी खाकर हम तो होक्का पीना पीण लाग रहे थे शहर में, मैंने बताया, गोहाना के गौतम नगर में रहने लाग रहे। तो जिस नसीब का घर था, उसके पड़ोस की बात है। तो भाई दिन में जो भाज्या था, अक मैं तने देख लूँगा, राजू न्यू कह के मजूरी का काम करया करता, भाई आवाज आवे गाल मां तै, नसीब, नसीब, नसीब करके। नसीब के मन में भाई नहीं, भाई कौन बोल रहा है, के है, चल जाके तो देखां। तो घर में तै बाहर लिकड़या, उसमें तै इसने बेरा पाड़ लिया राजू ने कि इसे घर में जा रहा है, न्योंदा है, बर्थडे आला है, इसे बैठा है, किसे धोरै, भेद पाड़ लिया इसने। रुक्का मारा तो भाई कौन है, के चक्कर है, हाँ, मन्ने ए बोल रहा है, तो और उठ के आया कोन्या, नसीब भीतर तै उठ के आ गया। गेट खोल्या, गेट खोलते देख्या तो वो ही माणस, राजू ए पड़ोसी इनका। भाई कति लाल हो रहा गुस्से तै, हाथ में जो बर्फ फोड़न आला सुआ नहीं हो है, पाछा नू का लाकड़ी हो है, आगा ते कति पहना हो है, पूरा जिस तरफ हर्ट हो है, इस तरफ सीना में कबाकब वार कर दिए। पूरा वार करते आने वो थोड़ा बहुत संभाला अपने आप ने, इसके बाद प्राइवेट पार्ट में उस सुआ तै वार कर दिए इसने। मतलब खुंदस मान रहा था, चिढ़ मान रहा था, अक मैं लाड़ ने दाबूं था, तो मेरे तै की की डाल दी। मन्ने दाबण देना था, मैं जो करूँ था वो सही करूँ था, इसने मैं गलत टोक्या। भाई भीतर तै लिकड़ के आए कि मैं आसपास के इकट्ठे हो गए, इन्हें पकड़न लाग गए तो औरां कानी भी सुआ करण लाग गया, बोला थारा भी गोह दूंगा, मेरा दिमाग खराब है, बोला मत ना लागियो। तो भाई इसका कानी कोन लागे, यो पड़ गया था नसीब, उसने ठा के अस्पताल में पहुंचाया, यो उड़ै तै भाज लिया, लाग्या थूक एड़िया का, इतनी बार की डटा था, फरार हो लिया जब पाछे। भाजे भाजे पीजीआई कानी, सरकारी अस्पताल में कानी गोहाणा में लेके गए, डॉक्टर ने जवाब दे दिया भाई, बोला कोन्या भाई, इसका तो हार्ट में बिल्कुल सुआ बैठ रहा है, प्राइवेट पार्ट में भी ज़्यादा चोट है, कोनी बच पाया, रास्ता ही में मर लिया। सब सन्न भाई, परिवार आले भी। अक हमने तो हक की ए बात कही थी, असर की बात ना हो तो जितने दर्शक हो थम बता दे भाई, थारी कोई जमीन है और गाल में कोई कुतड़ा पड़्या है, उसने मरोड़े कुतड़े ने कोई जमीन में दाबण आवे है, दाब लेण दोगे थम? कहोगे नहीं उसतै, बेशक से ही खाली पड़्या हो यार, और फिर भी ना मानना तो उसतै सख्त लहजा में कहो भी गे, उसने चगाओ भी गे, उसतै भजाओ भी गे, ना मानना तो। अरे एक आधा रप्पड़ चट्टू भी मार दे माणस, ती सोए हो भाई, न्यू दंग दंग ताण तू कुण चौधरी हो गया भाई, उरा आके हमारे ऊपर हंगा। लेकिन कोई मजूर हो, बोदा हो, या फिर दिखण में आम सा लागे, आज का दिन हमने यो भुंगाड़ा मन में काढ देना चाहिए। अक भाई कोई किसा ढाल तै कमजोर हो सका है, कंडम हो सका है, या वो किमे भी नहीं कर सकता। आज के दिन जमाना है हाथ जोड़ के चालण का, सड़ाबी का, हलीमी बरतण का जमाना है। अगर हम किसा ने कोई सही रास्ता ना चाल के गलत रास्ता पर चाल ले, अर फिर भी थम उसका रास्ता दिखाने की कोशिश करो तो हाथ जोड़ के, करड़े होकर उसने थम सख्त लहजा में उसके भले की बात कहो तो कोनी स्वीकार किसा ने। बेरा कितनी चोट मार देंगे। इसने तो राह की ए बात कही थी, लेकिन उससे तो चिढ़ मान गया, इतनी खुंदक खा गया, अक सीने में वार कर दिया चाकू तै और प्राइवेट पार्ट में। इसकी सोच की होगी? ये तो आजकल की संस्कार दुखी कर रहे हैं ना। पहलड़े आदमी इतनी ओट जाया करते, बड़ा आदमी कोई मुंह पर रपट भी मार दिया करता, तो भी नीचे नड़ करके लिकड़ जा रहे थे। और घर ना जाके घर का बेरा भी पाड़ जा रहे थे, तो घर के भी नहीं कह रहे थे, ठीक करया, बड्डा तो मार भी दे भाई, के बात होगी। लेकिन आज का दिन वा बात ना रह रही भाई। दूसरा है, म्हारा घर का अलावा कोई माणस मेरे कानी कड़वा लखा भी के जा, आँख काढ ले सुसरा की, या सोच चाल रही है। हम के किसे तै घाट सां? इस जिंदगी में जीण आया हाँ तो इंसानियत कोई तो चीज होती होगी, निभाणी चाहिए कि नहीं चाहिए? यो अपना आप ने बड्डा दिखाने का चक्कर है। मेरे ते दो बात कह क्यों कर दी, मैं सुप्रीम हूँ, मैं बेशक मजदूर हूँ, लेकिन कमा के तो मैं भी खा रहा, मेरे धोरै क्यां की कमी कोनी। तो मैं तो कुतड़े ने दाबू है, मैं रोक के डाल दिया। इससे बात का बतंगड़ बना के यो अपना आप ने न्यू सोचा कि तू ये अपना आप ने न्यू दिखाइए कि तेरा आगे कोई बोले क्यूकर है, और जाके उसके ऊपर वार कर दिया। ईब सब ने न्यू बेरा पाट ग्या, इसने मारे हरे भाज रहा, इतना मर्द था तो उड़ै डट के दिखावा है। ये पुलिस आले बढ़िया डाले इसका सुआ बेरा कित कित बैठा होंगे, पाछे कित जागा यो। ये पूरी उम्र यो जेल में सड़ेगा जब वा लोगां ने बेरा नहीं पाटेगी। अक जेल में कई इतने सनकी आदमी हो है, खुद की जिंदगी बर्बाद कर ले हैं, और दो आदमी न्यू कहवाण का मारा, सिर्फ न्यू कहवाण का मारा कि मैं तो दब्या कोनी। ये कोई दबना नहीं होता, ये बड़ा दिल हो है किसे सहमी आले का भी वजन रखना बात का। लेकिन जमाना काला है। चार बेटियां बाप, उन बेटियां ने भाई कुण पालेगा, कुण पोसेगा? खुद का घर भी बंद और उसका घर भी बंद। न्यू कोनी तुरत पाके में हो गया हो। दन में वारदात हुई थी, यो तो सांझ नै आया था। भरे पड़े हैं लोग गुस्से में। ज्वलनशील नहीं, सहनशील होना चाहिए। सामी आले की गलती ना भी है तो भाई हाथ जोड़ लो, भाई मेरी गलती है, अर आगां लिकड़ लो। न्यू लिकड़ सकै जिंदगी पूरी, तो आज के टाइम पर नहीं हो सकै भाई। जो घणा आडा टेढ़ा चलणिया है, किसे नै किमे समझ नहीं रहा, फिर थम क्यों लागो हो यार उसके मुंह? उसनै शेर नै सवा शेर जरूर फेट जागा, उन्हें बेरा लाग जागा टाइम का एक ना एक दिन। लेकिन थम अगर कोई गलत राह चलणिया है या फिर अकड़निया है, उसके साथ उससे जैसे हो गए तो थारे और उसमें फर्क क्या हो जाएगा? मूर्ख है, अनपढ़ आगे थोड़ी ना जीत्या करें, उन तै तो एक और ना होके लिकड़ा रे। और वो आपका बड़प्पन है, वो अच्छाई है आपकी, समझणी आदमी खातर। और मूर्ख का गैल बतंगड़ बनाना, बात का जदना सबती बड़ी मूर्खता होए, या है फिर वो समझदार आदमी कित सै। इननै अकड़न दिया करो, इननै भुंगाड़ा इनके मन में बनान दिया करो, इननै सड़न दियो अपने हंगे में कोड़ नै, लेकिन कुत्ता भी ना बूझे इननै। ये गलती तै इस इंसान का रूप इननै ले लिया। ऊपरला हर चीज नै देख रहा है। आगे आने वाले कई जन्मां में इननै गंदे नाले का कीड़ा बना के छोड़ देगा वो, और रेंगते रहेंगे, उस टाइम सड़ते रहेंगे, क्योंकि इनकी फितरत है या। आप फिर तो इंसान बनोगे, अच्छे कर्म करोगे तो आपनै मोक्ष भी मिलेगा, अच्छे कर्म करोगे तो सोसाइटी आपनै याद भी रखेगी, अक वो आदमी था भाई। आज के दिन भी जो सबतै सहनशील आदमी, बुजुर्ग आदमी है ना, और पहले हो लिया, आज के इस दुनिया में भी नहीं है। गाम गुआंढ में याद करे उननै, अच्छे पंचायती इसे हो, इसे हो भाई, पूरी की पूरी खापा के प्रधान होए, इतनी शालीनता तै सुनणिये, हाजर जवाबी आदमी, राह की बात कहणी है। कोई पैठ भर ले जा, आजकल तो किसा जो गैल ले जा वो उससे कहानी बोलने लग जाए, लेकिन पहले आदमी इसे थोड़ी ना थे। राह की बात कहा करते, ठीक नै ठीक रै, गलत नै गलत कहा करते। लेकिन वो जमाना ना रह रहा आज का दिन, ना तो वो माणस रहे, ना वो टेम रहा। टेम काल लागे, कोई किसी की सुनने की मतलब है कोनी। अगर कोई बुजुर्ग है, सामाजिक आदमी है, या इंसानियत के नाते कोई थारी बात मान लेगा। अगर थमने समाज सेवा भी करनी है तो हाथ जोड़ के इस गलतफहमी ने अपना मन में ते काढ दियो कि थम किसा का भला करने जा रहे हो और थमने समाज तै सहयोग मिलेगा। थमने समाज तै किमे ना किमे दुदकारा मिल सके है। अच्छाई खातर एक्सपेक्टेशन मत करो। इंसान में रूपी जन्म लिया है तो इंसानियत खातर अच्छा करना चाहो हो तो नीचा न गर्दन करके बुरी भी ओटण की ताकत रखो, अपने अंदर सहनशीलता रखो। ये जमाना बहुत बुरा है। जिसकी आंख में घी घाले वो ही न्यू कहेगा, "मैंने फोड़ा है।" न्यू ना देखा ये क्यों लाग रहा है। किसी की भला करण लाग जाए, न्यू कहा इसका तो कोई स्वार्थ होगा, पहले स्वार्थ की सोचेंगे। क्यों हांड रहे हो चक्कर काटता? पता इसने के बिगाड़ा था यार? अपनी जमीन है, कौन अपनी जमीन में मरोड़ा कुतरा दाबण देगा यार? लेकिन एक कुत्ता खातर देख इंसान की जान ले ली। चार बेटियों का बाप था, उन बेटियों का क्या कसूर था जिन वो बिना बाप की होगी यार? और इसने कौन सा तुर्रम खायो बन गया, आके इतना बड़ा काम कर दिया कि इसकी हक्की है कहेगी, लात मारेंगे इसका। जित एक भी माणस बैठ लेने दे तो आगे आने वाले टाइम में मान ले जेल में ते छुटकी भी आ जाएगा। तो पर के करें भाई, अपने शरीर तै टेम दिया करो, रोज 5-10 मिनट का शांति से बैठ के सांस के ऊपर ध्यान दिया करो, ताकि थमने बेरा पाट सके थम इस जिंदगी में क्यों आए हो। हाँ, मैं मानू हूँ तड़के उठते ही भाग दौड़ लाग जाए, पड़ोसियां ने देख के न्यू जी करे हम भी किमे कमावां, महलां ने देख के न्यू देखे है कोई म्हारा भी किमे खड़ा हो। लेकिन क्यों आए हो इस जिंदगी में, इस बात का तो पता चलना चाहिए कि सारी जिंदगी भागा दौड़ में काट दोगे। अपने आप ने जानो, ये जिंदगी क्या है, समाज क्या है, सोसाइटी क्या है, ब्रह्मांड किसने बनाया, किस मकसद खातर आए हो। तो अपने बालकां खातर महल खड़ा कर जाओगे, पाप करके जाओगे, इंसान ने इंसान नहीं समझोगे, जुर्म करके, गलत काम करके भंडार धन का भर लोगे, के काम आओगा? ये तो इंसान ने ही बना रखे हैं, धन दौलत अड़े चलन के हैं ये। समझो तो बहुत कुछ है इस दुनिया में। इंसान की कदर, भावनाओं की कदर करनी सोचो, समझो बातां। अपराध तब रुकेंगे जब आप इंसानियत ने तवज्जो दोगे। ये कुत्ते, मरोड़े कुत्ते खातर थम माणस ने ही मार दोगे तो थम तो कुत्ते ते ही भूंडे हो, फिर के रह गया थारा? कुत्ता तो फिर भी वफादार हो। जी तो सबका हो है जिंदे जी, लेकिन वो तो मर रहा था, उसने तो माटी देनी थी, और कितना दिया हो जाके। ये कांड क्यों करया? और प्राइवेट पार्ट पर वार करना, एक फौजी भी अगर दुश्मन देश का फौजी मारा है तो के तो माथा में गोली मारा कि सीने मारेगा। प्राइवेट पार्ट पर जो गोली मारनी है ना, वो सब तै कंडम और नकली आदमी और ये टपोरीबाज बदमाश हो, गाला मांड्या करें। इनकी हरकत हो है। कह्या करें नी कि इसी जगह पर गोली मार दूंगा। ये कहनी है सब तै कंडम और नकली और घटिया गंदी परवरिश के लोग हो हैं ये। मर्द वो हो है, अगला छाती मारे कि माथी मारे गोली, और मारे तो देश की रक्षा खातर मारे, अपने माणसां ने क्यों मारे यार? इस्से मातृभूमि पर जन्म ले राख्या। ये सब कुछ दिखावा है, ये बड्डा नहीं बण्या प्राइवेट पार्ट पर गोली मार के, ओ हो हो, 10 आदमी ने क्यों उस जगह पर गोली मारी ना, नकलापण हो है यो, कंडम सौदा हो है यो। तो सामाजिक आदमी हो ना, तो सूधी ढाल बेरा है, छछोरापण है, इसकी परवरिश दिखाओ, इसके दिमागी सोच दिखाओ, कितनी कुंठित इसकी दिमागी सोच थी, जिसका चलते इसने अपणा बड़ा दिखाणा खातर कि मैं तो दब्या कोन्या, ये पूरी जिंदगी जेल में काटा और आके बगड़ा और तो देखेंगे। वो गया जो धरती पर तै भाई बेकसूर आदमी, यो जेल में सड़ी जागा। दुनिया नहीं आगे चलती रहेगी, किसका के बिगाड़ा? दो लफ्ज ये कहवाण खातर अक भाई उसके गैल नुन्नड़ तोन्नड़ होई थी, झड़प होई थी, उसके बाद गोली मार दी उसने, अड़ै उसी जगह पे गोली मार दी, मर गया। दुनिया आगे लिकड़ जाएगी, एक दिन जिक्र चलेगा, कोई बहादुर ना मानना इन बातां तै। लेकिन तू जेल में सड़ेगा राजू भाई। ओए राजू, ऐसी गलती फिर ना करियो। बताइयो, इसे माणसां खातर जो हमारी सोसाइटी में है अंगेल चौगरदू, और माणस माणस गैल खब्बी मांडी जा है, और उनका लात मारण का जी करे है, पर कोनी, टेम विचार के लोग जो सही आदमी है वो नीचा नेड़ करके अपन आगा न हो ले। अपणा परिवार ना टेम दो, की ढाल मूर्खां गैल झड़पना, गलत बात, अलग हो जाओ। बड़ा आदमी मान्या जाओगे, नीचा न गुद्दी करके आगा लिकड़ जाओगे तो। इस तरह गैल के गंडा बांधना चाहिए कानून व्यवस्था ने, कमेंट करके बताइयो। नमस्कार।